संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, आज हमन आए हन कपड़ा दुकान अगरी, जिला बेमेतरा। तो ये हे पूनम कपड़ा दुकान, जिहाँ बहुत अच्छा अच्छा कपड़ा मिलथे। हमन देखत रहेन अम्मा के लिए साड़ी, जेमा ये मेहरून कलर ला वो पसंद करिस। और दुकान ला भी आप मन देख सकत हो, बड़ा ही अच्छा हे। यहाँ सामान बहुत अच्छा मिलथे संगवारी हो। और दे ले के साड़ी तो बहुत ही अच्छा हे। यदि कुछ काम चीज करत हे, कुछ पूजा वगैरह हे या शादी वगैरह, तो यहाँ सस्ता कीमत में मिल जाथे अच्छा अच्छा कपड़ा। और मैं अपन लिए कुर्ती लेके सोचे हौं, फिर अम्मा ला बोलथौं, "चलो सबले पहली चादर देखाथन," काबर कि अभी ठंडी के दिन हे तो चादर खरीद लेथन। तो मैं भी अपन लिए प्रोग्राम में जाए बर चादर खरीदे हौं, काबर कि प्रोग्राम में जाबे गजब ठंडी लगथे। अउ अम्मा भी खरीदिस हे घर के लिए। अउ हमर चिकी अउ बुग्गू के लिए भी कपड़ा खरीदे हन। अउ एदे मैं अपन लिए लेवत हौं कुर्ती, बहुत अच्छा अच्छा पीस हे जेमे। संगवारी हो, फाइनली मैं ये वाले ड्रेस ला ले हौं, काहे कि हमर बहिनी मन ला पसंद आ गे हे। मोर पास है भी नहीं ये कलर के, तो शादी में पहने के लिए एला ले हौं। पैंट हे, चुन्नी।